अस्सलाम वालेकुम दोस्तों, क्या आहे उम्मीद कयां तो खैरियत सां हूंदा। दोस्तों अॼु हिन वीडियोज़ में असां ॻाल्हि कंदासीं सिंधी अदाकार लाला रफ़ीक ज़ौर उर्फ़ मूसा जे बारे में। त लाला रफ़ीक ज़ौर उर्फ़ मूसा किथां जो आहे ऐं उन फ़न जो शुरूआत किथां कयो ऐं कहिड़ा कहिड़ा फ़िल्मूं या ड्रामा कया। तफ़सीली ॻाल्हि ॿोल शुरू करण खां पहिरियां जेकॾहिं तव्हां असांजे चैनल ते नवां आहियो त असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं घंटी जे बटन खे ऑल करे छॾींदा, ईअं असांजो हर नई ईंदड़ वीडियो सभ खां पहिरियों बआसानी अव्हां ताईं पहुची सघे। हलूं था पंहिंजे मेन टॉपिक तरफ़। दोस्तों सिंधी मशहूर अदाकार लाला रफ़ीक ज़ौर उर्फ़ मूसा दादू ज़िले में पैदा थियो ऐं हुननि शुरूआति स्टेज जे ड्रामनि मां कई ऐं उन खां पोइ केटीएन जो मशहूरु ड्रामा सीरियल पत्थर दुनिया में बि खैरल जो करेक्टर कयाऊं। पत्थर दुनिया खां पोइ लाला रफ़ीक ज़ौर केटीएन जी मशहूरु ड्रामा सीरियल पंहिंजा प्रावा में रुस्तम नाले करेक्टर करे मशहूरी माणी। उन खां बाद लाला रफ़ीक ज़ौर केतिरा ड्रामा तोड़े फिल्मूं कयूं। इन वक़्तु सिंध टीवी ते हलंदड़ ड्रामा सीरियल तकरार में मूसा नाले करेक्टर करे हिकु दफ़ो ॿीहर मशहूरी माणी। दोस्तों हीउ जेको अॼु असांजो नंढिड़ो वीडियो जेकॾहिं तव्हांखे पसंदि आयो हुजे त असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं घंटी जे बटन खे ऑल करे छॾींदा। मिलंदासीं हिकु ॿिए वीडियो में, जिसमें असांखे ॾींदा इजाज़त ऐं पंहिंजो रखंदा खोड़ सारो ख़्यालु। ख़ुदा हाफ़िज़।